मया के बात, एक ठे सही सही बात ला बतात हंव, 2 मिनट के बात हे। असने नारी एक ठो पूजा करके निकलत रिहिस मंदिर ले। मंदिर ले पूजा करके निकलत रिहिस, एक ठो रउत टुरा हे, या लउठी धरे रहे, बाड़ी धरे रहे, ओती ले आत रहे, रातो रोज पूजा करथे, आज महूं जाथों कहिस, अउ ठेंगा ल धर के चल दिस ओकरा। अउ जाके कोन जनी दारू पिए रिहिस, का करे रिहिस ददा, मैं नी जानों। छह सात टेम्पा तो पीटिस ओ शंकर भगवान के लिंग ला। पथरा ला। हाँ। शंकर भगवान सोचिस, बेटा तो बर्दाश्त, माने खड़े नी होइहौं, एकरा प्रसन्न नी होइहौं, त ए बेटा तो फेर मारही कही। मार मार के पथरा ला दू टुकड़ा कर दिही। शंकर भगवान प्रगट होगे। हाँ। शंकर भगवान प्रगट होगे, तो का कहिस, कुछ मांगना है तो मांग ले बाबू, मैं सक्षम खड़े हूँ। हाँ, हाँ। तो रउत टुरा का कथे? का कही? ए, मांगे बर मांगहूं, लेकिन देबे तो, अरे दिहूं। हाँ। हाँ, तो मोला वो वरदान ला दे, मैं जेला कहिहूं तेहर मर जाए। बाबा रे, वरदान। दाई? हाँ? वही वो वरदान। टूरा कही? वो टूरा कही, हाँ? अरे वो वरदान मोला दे, मैं जेन ला कहूं तेहर मर जाए। अच्छा। हाँ। हाँ। ए, वो मस्त कर दिस, कतक मार ला सहतिस शंकर भगवान। तेकर ले जा। जा, पा जा कहिस। हाँ। आगे घर ले, हाँ। रात भर सुतिस, हाँ। बिहाने उठिस, हाँ। ओला लाग गे बही डहर जाए के। हाँ, ओला लागबे करथे। अउ हमर दिशा में जानत हस जंगली इलाका हे, मवा भांचा नाम के पर्वत ला कतको देखिन होही, हाँ, हाँ। जहाँ मेला लगथे, हाँ। ओही तीर में आके बही रंग बइठ गे, ओकरा बांध एक ठो बही डहर बइठ गे। हाँ। ओती ले एक ठो हिरण आत रहे। मिर्गा हिरण। मिर्गा हिरण ओती ले आत रहे। हाँ। बहिर बइठे छे, पानी नी ले ये, अउ का कहि दिस? हाँ। मैं तो भगवान ला, शंकर भगवान ला वरदान मांगे हों, मैं कहिहूं तो मरही। हाँ। जा रे हिरण मर जा कहिस, मर गे। ये दाई। ओहो, एती बहिरंग बइठे छे। बइठे छे। हाँ। पानी नी लिस बाबू, घर के माई पिला खाही कहिस। हाँ। अउ ओला खींचत लानत रहे। उसने। घर डहर। हाँ, हाँ। घर डहर खींचत लानत रहे। हाँ। तो ओड़का हिरण मरे रहे, एके झन काला सकतिस। खींचिस जो कुछ सकिस। जो कुछ सकिस खींचिस, तहाँ बीच में का कहि डारिस? का कहि डारिस? धइन हरे साला घर के हो, ओकरे परिवार ला कहत हे। अभी इहाँ तो माई पिला खइहा। माई पिला खइहो, साला हो मर मरी गव कि किसे आतो नी रे कही। हाँ। मर मरी गव कि किसे कही, त ओकर घर के माई पिला मर गिन। ओहो, वरदान हो तो वरदान पाए। हाँ। हाँ। ओकर बाद रे एला लेबेच करिहों कहिस खींचत लानत हे। हाँ। अ जी कर बहिर बइठे रहिस, तेला खुंद डारिस। हाँ। बहिर डहर बइठे रहिस मैदान, तेला खुंद डारिस। घर में लेत रहे। अब वो साला सोर नी पाइस कि मैं चेकरा बहिर बइठे रहे। तो वो का कहिस, धन्य हरे बहिर बइठइया, ते मर जाते डहर में हकते कहि दिस। वहू मर गे। अच्छा। तो वो शंकर भगवान के गलत हे? नहीं, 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 वो तो वरदान मांगने वाला के। हाँ, तो अगर भगवान करा नरियर नी लागे नी अगरबत्ती। सही बात हे क्या? हाँ, प्रेम के भक्त हैं वो। ऐसे?